哎呦我的妈！ अरे बाबू कौन हरे कौन भागल है दादा कौन मरलस रे कौनो लौकते नहीं खसन कौन मार देलस कौनो लौकते नहीं खी किने गोइल मार के कौनो नहीं लौकत भैंस दवा करा भैंस कौन मार देलस रे अहिना जा तनी भैंसिया के ले हना और आइल बा अरे बाबू कौन मार देलस रे दादा सुतरा अरे बाबू दादा केने भागल बेटी चोदवा आज न तो ओकर बेटी बाह दे बाप रे बाप करा बहु चोद मार के मुआ दलसन हमरा के गोतरे कौन शैतान आ गइल दादा कौन शैतान अरे दादा कौन के बहु चोद बतावा हमार कुटियो भिंजा दलस करा बहु चोद कौन शैतान आ गइल दादा आही दादा कौन है ये दादा आही बाबू कौन हो हे माई कब्रिस्तान लगे आइल बानी हो माई ई दशहरा में कौन हमरा संग ऐसन गलती करता हमरा नइखे बुझात आके लड़ ले भूत होगा 50 होगा परम 50 होखे आके लड़ ले बरम होके जीन होखे हे माई चढ़ते दशहरा ई का कइलू हो कौन शैतान पीछा पड़ल कहवा बिलमलू ए मैया कहवा बिलमलू हो ए मैया मोरी तोहारी सेवा कवा धैले राउर चरनिया राउर बटिया जो हे हो ए मैया मोरी तोहारी सरनिया खानी खाड़ हो दुआरिया राउर बटिया जो हो हे माई रक्षा कर महाबढ़ार में फसल बानी माई दया कर हे माई हमरा पर दया कर माई हे माई अस्कामनी 52 गज के झूला लेके उड़ा हो माई दशहरा में कौन शैतान हमारा पीछा पड़ गइल बाप रे बाप मरी है अरे फिर कौन मार दो दादा कौन मरले बारे केने भागल रुक तोरा खमुआ बताई रुक जो केने भागल कौन हरे आय हे बाबू अरे होई न पहुंचे दो मारता रे हेने आओ त हेना तोरा पहुंचाओ आओ बागा तोरा पहुंचे दो क्या कर रे तोरा पहुंचे दो अरे बोहिनी चो दो मुआ खला तारा के हम ए बेटी चो दवा हे मारतल हम माथर चो दवा हमरा के कबेले परेशान के लेबा हम जानी के भूत परत पर बता लाइल बा हमरा भीरी बाप रे बाप